বাংলার মেয়ে বর্বরতার শিকার, কসবা কাণ্ড নিয়ে প্রতিক্রিয়া কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রী ধর্মেন্দ্র প্রধানের। দেখুন, মহিলা কমিশনকে ঢুকতে দেওয়া হচ্ছে না এবং আমাদের কেন্দ্রীয় নেতৃত্ব, আমাদের সর্বভারতীয় সভাপতি জেপি নাড্ডা সাহেব একটি টিম তৈরি করে দিয়েছেন, আপনারা জানেন। সেই সাংসদদের টিমও আগামীকাল আসছে। আমারও বিশ্বাস তাদেরকেও ঢুকতে দেওয়া হবে না। উদ্দেশ্য হচ্ছে যেন তেন প্রকারেণ ধামাচাপা দেওয়া, প্রমাণ লোপাট করা। এবং আমি অবাক হব না যদি 2-3 বছর পর এরকম দেখা যায় যে যারা অভিযুক্ত তারা বেকসুর খালাস পেয়ে গেল মমতা বন্দ্যোপাধ্যায়ের পুলিশের জন্য। কসবায় আইন কলেজে গণধর্ষণ কাণ্ড নিয়ে মমতাকে তীব্র নিশানা করলেন কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রী ধর্মেন্দ্র প্রধান। রবিবার পানিহাটিতে 103তম মন কি বাত অনুষ্ঠানে অংশগ্রহণ করে কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রী বলেন, বাংলার মেয়ে বর্বরতার শিকার, বাংলায় নারী নির্যাতনে তারা খুব বিচলিত। তৃণমূল নির্মম ও দুর্নীতিগ্রস্ত সরকার, দিদি কখন গুন্ডা পাঠাবে তা কেউ জানে না। তার কথায়, বাংলায় এটা কি চলছে? আরজি করের ঘটনা গোটা দুনিয়ায় বাংলার মাথা হেঁট করে দিয়েছে। তবে একটা সময় এই বাংলার শিক্ষাবিজ্ঞান আধ্যাত্মিকতার ক্ষেত্রে গোটা বিশ্বে সেরা ছিল। স্বামী বিবেকানন্দ, ঋষি অরবিন্দ ও রবীন্দ্রনাথ ঠাকুরের বাংলায় আরজি করের মতো ঘটনা ঘটছে, যেখানে তৃণমূলের লোকজন জড়িত। দুদিন আগে ফের একই ঘটনা, সেখানেও তৃণমূল লোকজন জড়িত। এই ঘটনা দেশকে খুব দুঃখ দিয়েছে, বেদনা দিয়েছে। আমি এর তীব্র নিন্দা করছি। বাংলার তৃণমূল সরকার কবে জাগবে জানি না, কবে মমতা দিদি তার গুন্ডাদের ঘরে ঢোকাবে জানা নেই, কবে ওদের বিচার হবে সেটা কেউ জানে না। বাংলার মানুষ এবার তাদের শিক্ষা দেবে। প্রধান বিরোধী দল হিসেবে বিজেপি বিধানসভায় এই ব্যাপারে সরবভাবে আশা রাখছি। বাংলা সরকারকে যেতেই হবে। এই সরকারকে বিদায় না করা পর্যন্ত আমাদের আন্দোলন চলবে। मेरे को बताया गया सुकांत दा उसका लीड कर रहे थे। बंगाल की पुलिस आक्रोशित होकर सत्य को छुपाने के लिए मुखर रूप में बंगाल की जनता को ना कहा जाए, सुकांत दा को इसलिए गिरफ्त किया। मित्रों, बंगाल में क्या चल रहा है? आरजी कर घटना दुनिया में बंगाल की छवि को नीचा किया। जो बंगाल एक समय में शिक्षा में, विज्ञान में, उद्योग में, इनोवेशन में दुनिया को मार्ग दिखाता था, आध्यात्मिकता में स्वामी विवेकानंद हो, योगीराज श्री अरविंद हो, गुरुवर रविंद्रनाथ टैगोर हो, ऐसे महानुभावों की जो बंगाल था, उस बंगाल में पिछले सालों में हमने देखा आरजी कर जैसे घटना। बंगाल समेत देश की आत्मा को ये चोट पहुंचाई, मन मस्तिष्क विचलित हुआ। सत्ता पार्टी के लोग ही ये काम किए थे। इनफॉर्मल पुलिस के नाम पे गुंडा राज हुई, अत्याचार हुआ, महिला पीड़ित हुई। तब बंगाल की सरकार अपने मोटी चमड़े में उसको झेल लिया। मेरे जैसे व्यक्ति को थोड़ा मन में आया, थोड़ा इस घटना से उनको शायद कुछ सीख मिली होगी। लेकिन मित्रों, 2 दिन पहले जो घटना सामने आई है, फिर वही कहानी, और बर्बरता और नृशंसता। अंत में बंगाल की बेटी उसकी शिकार की पीड़ा में रही। करने वाले वही गिरोह, वही तृणमूल कांग्रेस के गुंडे, एंटी सोशल। मित्रों, देश को प्रभावित किया है, मन दुखी किया है, हम सब विचलित हैं। इस बंगाल में शिक्षा की क्या हालत बनाई गई है, किन किन लोगों को कैसे कैसे स्थिति सामना करना पड़ रहा है, मैं इसको कठोर से कठोर शब्दों में निंदा करता हूं। बंगाल की सरकार कब चेतेगी पता नहीं, कब ममता दीदी जिम्मेवारी लेगी पता नहीं, कब उनकी गुंडों को घर भेजेगी पता नहीं, कब उन पे कार्रवाई होगा कोई ठिकाना नहीं। लेकिन दीदी और बंगाल की गुंडे लोग, बंगाल सरकार में बैठे गुंडे लोग ये ना भूले, बंगाल की जनता उनको इस बार सबक सिखाएगी। और भारतीय जनता पार्टी यहाँ के एक प्रमुख विरोधी दल के नाते पार्टी के नेतृत्व में पार्टी जनता की आवाज को उठाएगी। विधानसभा के अंदर शुभेंदु जी, विधानसभा के बाहर পার্টি সুকান্ত দাকে। এই ঘটনায় বিজেপি সিবিআই তদন্ত দাবি করবে কিনা সেই প্রশ্নের উত্তরে কেন্দ্রীয় মন্ত্রী বলেন, এটা সিবিআইয়ের বিষয় নয়। বাংলার সরকারকে রাজনীতির আন্দোলন থেকে সরে আসতে হবে। বাংলায় জনতার আদালতে দোষীদের বিচার হবে এবং এদেরকে বের করে দিতে হবে, তবে বাংলায় শান্তি ফিরে আসবে। মন কি বাত অনুষ্ঠানে হাজির ছিলেন বিজেপি রাজ্য সভাপতি সুকান্ত মজুমদার, কলকাতা উত্তর শহরতলি জেলা সভাপতি চণ্ডীচরণ রায় প্রমুখ। सीबीआई इंक्वायरी का नहीं है, ये तो जग जाहिर है, ये तो जग जाहिर है।
ये मनस्थिति है, मनोवृत्ति है। बंगाल की सरकार को राजनीतिक आंदोलन से निकालना ही पड़ेगा। बंगाल की जनता इस सभ्यता में, इस देश में अनेक आंदोलन किया है। यह संकट की घड़ी में बंगाल की जनता के साथ देश खड़ी है। इस अत्याचारी लोगों को कोई इंक्वायरी नहीं, जनता की इंक्वायरी होगी। जनता की इंक्वायरी में उनको गुनहगार ठहराना पड़ेगा, उनको निकालना पड़ेगा, तब जाके बंगाल में शांति होगी। शिक्षा केंद्र में ऐसे